ए। ए ले। ए हे। ए ले। ए हे। ए ले। ए ले। वही दे, वही दे। ए। ए ले। हे! ए ले! वही दे! हे! हे! ए ले! वही दे! हे! भइगे। ओहे। हे, हे। हट, हट। ए हे। हे। ए ले। ए हे। ए हे। ए ले। ए। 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 ए हे। अई, पाँव परथों। पाँव परथों जी। खुश रहो, आनंद रहो, अउ नांदगांव के सेप्टिक खोली म पूरा पूरा बंद रहो। रे! हे! ए! हे! हे! ए हे! हेलो साढ़ू, हेलो। कइसे रे? मैं हा तोर साढ़ू? कइसे? मैं तोर साढ़ू? ओ यस। ओ यस। अरे वइसने नइ केहेंव बाबू। त कइसन केहे भौजी? कइसे? तोर भौजी हों रे मैं हा? नहीं, मैं तोर बाबू। अउ मैं हा तोर बाबू कथों। अरे वइसने नइ केहेंव छोकरा मन। त कइसन कथो डेढ़ सास मन? ते त निच्चट मोला नारी परानी बना देबे कस लागत हे। अरे ए बाबू, एती आ तो। का होगे? ये ह कोन गाँव हे? ए गाँव ल नी जानस? अरे भइया, एला का कथे? ए गाँव ल ते नी जानस? अरे, तोला पूछत काला हों? अरे, एला का कथे कहत हों गाँव ला जी? हत रे साला भोकवा। या। 7 बजे पहुंचे हन इहाँ, खाडर तरिया डहर ले आ गे। गाँव के नाम ला नी जानत हे। लगथे ये टूरा तको नी जाने कस लागत हे। ए बड़े। कइसे? ते गाँव के नाम ला नी जानस? अरे भइया, उही ला तो तोला पूछत हों यार। ए बड़े। कइसे? गाँव के नाम का हे जानथस जी? का नाम हे भाई? ग्राम नांदगांव। ओहो, ग्राम नांदगांव। ग्राम नांदगांव। हाँ भाई, मोला पता होगे यार। जिहाँ हे माता के गुड़ी। अच्छा, हवे यार, माता के गुड़ी देखे हों। ते बनबे मोर सारा, तोर बहिनी ल पहिराहूं चूड़ी। पागल कहीं के, तोला ये गांव के नाव ल पूछत हों, तैं ना हमर बहिनी के ड्रेस ल पूछत हस रे। बड़े। कइसे? जब तक के नांदगांव के भइया मन हमन ला नेवता दिस, हाँ। तब बिना बताए एड्रेस ला जब तक के नी बतातिस, तब तक हमन नी पहुंचतेन। अइसे का? अरे ए भाई, सुन। कइसे? आए बर तो आगे हन, लेकिन एड्रेस ला चेक करत। आगे। लेकिन आए बर आए हन, इहाँ के कोनो ल पहिचानथस? ए मन ला कहेस भइया? ये दादा भइया मन बइठे ते मन ला? नइ जानों। एको झन ला नइ जानस? नइ जानों जी। अब ओ पार भइया मन बइठे ते मन ला? वहू मन ला नइ जानों भइया। वहू मन ला नइ जानस? नइ जानों जी। ए जगमोहन। कइसे? सुनत हस का? हाँ। अरे आज रात भर बर। हाँ। हमर दोनों भाई बर। अच्छा। एमन शंकर भगवान के रूप हे संगवारी। एमन शंकर भगवान के रूप हे। शंकर भगवान हे भइया आज बर। अउ वो जींस वाला हा? अरे ए, अरे भइया, शंकर भगवान के रूप हे संगवारी, प्रणाम कर ले भइया। एमन शंकर भगवान के रूप हे भइया। शंकर भगवान हे भइया। धन हमर किस्मत। धन हे भाई, धन हे जी। जउन सौंहत शंकर भगवान के दर्शन पाहन बड़े। दर्शन पाहन। जय हो भोले बाबा। जय हो भोलेनाथ, जय हो। अउ ये जगमोहन। कइसे? ये दाई दीदी मन ला देखत हस जी? ए मन ला कहेस? ये दे, ये दाई मन ला देखत हस? इही दाई मन ला कहेस? एको झन ला जानथस? भइया। कइसे? ए नांदगांव पहिली बार आए हों जी। पहिली बार आए हस? कोनो ल नइ चिन्हों, कोनो ल नइ जानों। तोर कोनो परिचय नइ हे ना? नइ हे। त सुनत हस का? कइसे? आज रात भर बर। हाँ। हमर दोनों भाई बर। हाँ। एमन माता पार्वती के रूप में हे बइठे संगवारी। ई मन माता पार्वती हे। ई मन माता पार्वती के रूप में बइठे हे जी। अउ वो सूट वाली हे। अरे, ते कारी मार खवा देबे का यार? अरे भइया, हाँ। सूट वाली ले कहत हस। हाँ। सुनत हस का? कइसे? अरे आज नहीं तो काली, काली नहीं तो परन दिन। हाँ। कभू न कभू वहू काकरो महतारी बनही रे मोर भाई। बनही। वहू हमर मन बर माता स्वरूप हे भइया। माता स्वरूप हे। माता स्वरूप हे भाई, प्रणाम कर ले संगवारी। जय हो माता पार्वती। जय हो पार्वती मैया, जय हो। खुश रहो बेटा, आनंद रहो। कइसे कर सकते हैं यार? ओ मन कहाथे। अच्छा। ओ मन कहाथे। अइसे का, ओ मन किहिस हे? किहिस हे। ले बढ़िया बात हे भइया। एमन शंकर भगवान हे। हाँ। एमन माता पार्वती हे। ए बड़े। ओए। सुंदर अकन ले बता दे भइया। हाँ। एती मन शंकर भगवान के स्वरूप हे। भगवान हे भाई। एती मन माता पार्वती के स्वरूप हे। पार्वती हे भइया। ए बड़े। ओए। अउ आगू में बइठे टुड़ू बुचू ते मन कोन हे? ये मन ला? हाँ। ये मन ला नी चिन्हत हस? नी चिन्हत हँव जी। अरे भइया, इही मन तो कार्तिक अउ गणेश हे जी। कार्तिक अउ गणेश हे। ए बड़े, कार्तिक के मोर हे। हाँ। कइसे कथते हैं यार? कार्तिक के मोर हे। बड़ा ढंग के गोठिया त उसने कइसे हो जाही यार? मोर हे जी। अरे उसने कइसे हो जाही, तोर हो जाही? हवे जी। अरे वो ओतका बड़े भगवान हे, तोर हो जाही? ए बड़े। कइसे? मोर के एक मतलब ला नी समझत हस। कइसे कहे भइया? कार्तिक भगवान के सवारी कोन हे? कोन हे? मयूर। ये दे ले ना। अब मोर हे कथे ले तो। वाह रे जमीन के हगने वाले। हाँ, मैं जमीन के हगने वाला हूँ रे। ते तो वहाँ कोलदा निकले तहाँ झिल्ली बांध के उड़ियात रहे हस। एकदम बेइज्जती करत रह सकते हैं यार। अरे ये भाई। का होगे? मैं ज्यादा पढ़े लिखे नइ हंव, बिल्कुल शुद्ध छत्तीसगढ़ी में मोला समझाए कर। बड़े। कइसे? कार्तिक भगवान के सवारी कोन ए? कोन ए भाई? मयूर हरे भैया। मयूर हरे, अइसे बता ना यार। ओला हिंदी में मोर कथे जी। अइसे मैं ह घबरा गे रहेंव, कइसे तोर सवारी करही, ओतका बड़े भगवान ह कहिके। भैया, हमर राष्ट्रीय पक्षी होथे। राष्ट्रीय पक्षी भैया। कार्तिक के ला जान डरे। मोला समझ आगे भाई। अबे बड़े, 11 दिन बर हमर गांव म आय रिहिस सुंदर भगवान ले गणेश भगवान ह। आय रिहिस, आय रिहिस। सुंदर अकन ले आय रिहिस भैया। आय रिहिस। 11 दिन में 11 लोटा पानी चढ़ाएंव। चढ़ाए रहेन गा। हमला दर्शन नी दिस। नहीं दिस। अउ आज ये ग्राम नांदगांव में। नांदगांव ना। सुंदर अकन ले गणेश भगवान के विराजमान हे भैया। अब बइठे बइठे तोर नाचा ला देखत हे। देखत हे भैया। ओए। ए बड़े। कइसे? ए कार्तिक ए, हाँ। ए गणेश ए। गणेश ए। त गणेश के चोटी मुसवा खाल्हे म होही ना? अरे! कइसे करबे? भूज के खाबो। हट! मिठाथे। आधा किलो पताल में। ले ना। अउ भले कतको रेट बाढ़े रहे पताल के हे। बढ़न दे ना। अरे ये जगमोहन। का होगे? सुनत हस का? कइसे? ये दाई ददा मन से तो तोला परिचय करवा देंव। होगे। लेकिन अब का करबो? का करबो? ये गांव के माटी महतारी धरती माता के जय कर भैया। ले चल, ठीक हे भैया। ले चल फेर। जइसे मैं जय बोलहूं ना, हाँ। मोर साथ जयकारा लगाबे संगवारी। चल ठीक हे भैया। ठीक हे? हाँ जी। बोलो धरती माता की। बोलो शंकर भगवान की, बोलो दुर्गा माता की। नो सिग्नल, नो सिग्नल। ले ना। अच्छा हे दाई ददा मन हा जय बोलाबो कहिके दूनों हाथ ला उठात रहिस। ये टूरा काबर no signal, no signal, no signal. अरे ए! कस रे पागल, हैं? कतका सुंदर हे दाई ददा मन, हम मोर संग जय बोलाबो कहिके दूनों हाथ ला उठात रहिस। अउ ते काबर जाके वह काय नो सिग्नल, नो सिग्नल कथस रे? बड़े, ओए। मैं छतरी ल हला दे हों। हट! छतरी ल हला दे हों कथस। कोनो जय बुलाइस? हाँ। कोनो जय बुलाइस? अरे भैया, जय बुलातिस कि नहीं ते तो पहिली ले जा खरक देथस। बड़े। कइसे? तोला जय बुला हाँ? तोला जय बुलाए बर नहीं आए। अरे भैया, मैं जइसे मोर सियान मन से, पूर्वज मन से सुने हूँ, वइसे महूँ जयकारा लगात हूँ भैया। कभू बाप पुरखा जय बुलाए हस? हट! रात यार, मोर जय बोलाई तोर मन नहीं आत हे। नहीं हे। ले तोरे देखथों तोर लफरही ला। हेलो, रितेश कुमार बंजारे जी, इनके तरफ से हेलो, मया के हेलो। संदेश राज पार्टी हेलो, हेलो, को हेलो, 100 रुपए प्रेम पुष्प से हेलो, सम्मानित हेलो। किए हैं। हम बंजारे जी को अपनी पार्टी की तरफ से तहे दिल से शुक्र अदा करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। हेलो। रितेश भैया पाली वाले, इनकी तरफ से मया के संदेश राज पार्टी को 100 रुपए से सम्मानित किए हैं। हम भैया जी को अपनी पार्टी की तरफ से तहे दिल से शुक्र अदा करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। सिमरन नेवदास जी, इनकी तरफ से भी मुड़हना वाले, इनकी तरफ से मया के संदेश नाच पार्टी कोल्दागबुत को 50 रुपए से सम्मानित किया है। हम इनको भी अपनी पार्टी की तरफ से तहे दिल से शुक्र अदा करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। त ये जगमोहन। बड़े। कइसे मोर जयकारा लगई तोर मन नहीं आत हे? मन नहीं आइस। ले तो मैं देखथों ते कइसे जय बोलाथस रे। अइसने कहीं जय बोलाथे। वाह। इसने करे होगा। अइसने जय बोलाथे। अरे भैया, तोर मोर जय बोलाई तोर मन नहीं आइस ना। नहीं आइस। ले तोरे बाबू, महूँ देखथों ते कइसे जय बोला। अरे जय बोला नहीं तो मोर से सीख। अइसे? ले तो मैं देखथों रे। अरे बड़े बड़े रामायण। हाँ। बड़े बड़े भागवत। अच्छा, अच्छा। अरे मोला बुलाथे जी। अइसे? जय बुलाए बर। ओहो हो। अब एक दिन के कतका देथे जानथस? कतका देथे मोर भाई? 3000। 3000? 3000 रुपया देथे जी। वाह, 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 वाह। ए जगमोहन। कइसे? सुनत हस का? हाँ। अरे भैया, महूँ ला तो इसने सिखो देते। अरे कम से कम महूँ जयकारा लगातेंव। ये दे अभी भागवत रामायण चलने वाला हे। हाँ। अरे मोरो गरीबी दूर हो जातिस यार, महूँ ला सिखो देबे तो। सीखबे? सीखहूँ भैया। ले चल, ठीक हे, खड़ा हो जा। ले चल, मैं खड़े हूँ संगवारी। दाई हो, दीदी हो, मोर छोटे छोटे बहिनी हो, अउ बड़े बड़े वाला हो दीदी हो, तोहर गांव पहली बार आए हों दाई, तोहर मन से हाथ जोड़ के विनती हे, मैं बड़ा डींग के मारे ये टुरा ला आज मोला जयकारा लगाए बर आथे कहिके कहि डरे हों। सुंदर अकन ले गांव हाथ ला उठा के मोर संग में जयकारा लगाहू दाई। तोहरो मन बर एक एक जोड़ी पैंट शर्ट फ्री हे। ददा हो, कका हो, भैया हो, मोर बड़े बड़े वाला अउ भैया हो, तोहरो मन से हाथ जोड़ के विनती हे कका, मोर संग एक घांव साथ दे देबे कका। ए टूरा ल मैं डींग के मारे बोल दे रहे हों, मोला एकदम जय बुलाए बर आथे कहिके कका। सुंदर कले हाथ ला उठा के मोर संग में जय बोलाबे कका। तोरो बर, तोहरो मन बर पूरा एक एक जोड़ी साया पोलखर फ्री हे। बोल दुर्गा माता की, बोल काली माता की, ये दादा। गांव के डेढ़ माटी मतारी की, ये बाबा। गांव के शीतला माता की, अरे बाप रे। अपन अपन वाली की, ये दादा, ये दादा। अपन अपन वाला की, अरे। अपन अपन सेटिंग की। कैसे? ते मारगारी खवाबे का यार? अपन अपन बाहर वाला की। पागल कहीं के, जिसने बात हे तिसने जय बोलाथे। अउ वह 3-3 हजार देथे कहाथे। पावर। पावर। ए, तोर पावर। अइसने जयकारा लगाथे। बलइस। जगमोहन। हाँ। लेकिन वास्तव में यार, मैं अतका जोर जोर से कांक कांक के जय बोलाएंव, लेकिन कोई हन तो गोड़ हाथ ला उठा देतिस। बड़े। कैसे? रिश्वत। लेकिन ते जयकारा लगाए ना भाई, सही में नांदगांव के चिपा चिपा तक ले आवाज ह गिस हे यार। गिस। वास्तव में तोर पास कला हे रे भाई। रिश्वत। महूं ला सिखो देबे संगवारी एला। ए बड़े। ओए। सुनत हस? कैसे? ते कुछ काम पड़ गे भैया। हाँ, हाँ, हाँ। ते ऑफिस दफ्तर के चक्कर काटत रहि जाबे। हाँ, हाँ। तोर काम नहीं होय। अच्छा। अउ वही 500-1000 रुपया दे दे। हाँ, हाँ। 1 घंटा काम 10 मिनट में हो जाथे भैया। घूसखोरी के जमाना हे। घूसखोरी रिश्वत के जमाना हे। वाह जी, लेकिन सुनत हस जगमोहन। कैसे? पहली हमला का करना हे? माता के स्थान सुनना हे रे भैया। चल दोनों भाई मिल के बुला लेथन पहली। ले चल फिर बुला लेथन। हाँ जी। अजी दोनों हाथ ला जोड़ के, जोड़ के। अउ सरस्वती ला बुलाबो। अउ चेत लगा के सुनहू दाई ददा हो, हमन ठाड़ ददरिया गाबो। अरे ए जग्गू, कैसे यार? अरे भैया, कतका सुंदर में हम भगवान के, माता जी के स्तुति आराधना पूजा करत हूँ। अब देख कैसे वा ददरिया गाय बर तोला भैया मन नेवता दे हे रे। बड़े। कैसे? हमर ये नाचा हा। हाँ। छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर हे जी। अच्छा। जब तक के नाचा में, हाँ, हाँ। कर्मा ददरिया सुआ पंथी नहीं चले भैया। अच्छा, अच्छा। तब तक के नाचा हमन नाचा नहीं कहाय। नाचा नहीं लागे। अउ सुनत हस का कथे? वो कैसे कथे? कोठा के छानी फरे रखिया गा, दाई ददा ला सुतन दे। ए संगवारी भगाबो रथिया गा, दाई ददा ला सुतन दे। ए जगमोहन। हाँ भैया। यहू बात ह सही हे रे भैया। लेकिन जानत हस? कैसे? जे माता के कृपा ले ये पार्टी आज तक ले चलत आत हे। चलत हे भैया। उहू माता ले एक बार याद कर लेथन भैया। चल ठीक हे भैया। सुनत हस का? हाँ। जय जग जननी जय कालिका। कालिका। अउ जय जय माँ खल्लारी वो। खल्लारी वो। अरे ऊपर डोंगरी माँ तोर दाई, लाली ध्वजा लहराइस वो। अरे ये जगमोहन, या, ले तो। ई तहन कोनो डहर रेंग दिस का कथों? जगमोहन, हैं? ए जग्गू, ले तो भला। या? ये बबरे। ये ददा। ये पूरा मड़ई के यहे ला झड़, पेठा ल झड़ देहे कस लागत हे या। जगमोहन, ए भाई, ए जग्गू, बिकट नींद में सूत दे कस लागथे। अरे ए जग्गू, अरे! कोन हे बे? अरे ए! सारा बेटा इसने मारबे रे। अरे ए अंधरा, एती आ तो रे। कतका नींद भरहा सुते हस ते, के दिन कुछ नींद हस? बनत में बन गे नी रे, फेर हमर गुड़ाखू फेंका गे रिहिस अभी। पागल कहीं के। अरे भैया, मैं कतका सुंदर ये जगह भगवान माता जी के हम पूजा आराधना करत हन। हाँ। अब तो के दिन कुछ नींद हस बाबू, जाके वहाँ पूरा मड़ई के मिठाई ला झाड़ देत हस। बड़े। कैसे? ते अपन मुख से वंदन करत रहे जी माता जी के। हाँ, हाँ। मैं अपन तन मन धन से आराधना करत रहेंव जी। ऐसे का? हाँ जी। ए जगमोहन। कैसे? सुनत हस का भाई? हाँ। अरे मोर से जैसे बनिस। हाँ। मोर दाई ददा बैठे जतका ल मैं सुना डरे यार। सुना डरेस। तहूँ कुछ जानत होबे। हाँ। तो तहूँ कुछ सुना देते। जतका झन बैठे बैठे तोर मुँह ल जोहत हे संगवारी, देखत हस। इही मन मोर मुँह ल जोहत हे। ये सब लोग लइका, सब दीदी दाई मन देखत हे तोर मुँह ल यार। ए बड़े। ओए। का सुनबे? आय? अरे भैया, कहीं जानत होबे तेला सुना दे, कहा। अरे ते का सुनबे? अरे दादा, कहीं ले जानथस? रामायण, भागवत, महापुराण का सुनबे? आय? रामायण, महाभारत, भागवत, पुराण का सुनबे? अभी ट्रेंडिंग वाला लो का कथों? अरे ए बाबू। कैसे? क्रिस के गाना जानथस? क्रिस के गाना? जानथस? जानथों। जान डारथस? ले तो चल सुना रे। क्रिस का गाना सुनेगा? जोर से। क्रिस का गाना सुनेगा? पूरा। क्रिस का। ले तो भला। पूरा एकर बहुमत में रथे यार, माँ कसम नान। फुल। एक, दो, तीन। दिल न दिया। दिल न दिया, दिल न लिया। तुम बोलो ना बोलो क्या किया, आके दुनिया में भी अगर प्यार न किया तो क्या किया। ले बेटा, आके दुनिया में भी अगर प्यार न किया तो क्या किया। नांदगांव के मेडल ल ते ले जाबे कस लागथे, मोला कहीं चीज नहीं मिलही। ए भाई। कैसे? एला नहीं केहेंव मैं हा। अउ सुनबे? अउ जानथस? अनुराग शर्मा के सुनबे? जानथस? अनुराग शर्मा के? ले चल सुना दे रे भाई, चल। ले सुन। ले चल सुना दे भाई। ए, ठेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोका कोला पिया दे ना गा। ए, ठेला ले जाना मोला गुपचुप खवा, कोका कोला पिया दे ना गा। जीते जिया तैं सरवन बेटा, पुनिया कमा लिए रे। हरियर हो पूरे चिनिया कति कति डहर रेंगात हस। ए बाबू, उला नी जानत, तेला नी जानो नी कहस यार। आय? अरे नी जानो तेला नी जानो भैया कह देते, बात खतम। अच्छा। जानथस कि नी जानो ते? हाँ। जानथों। येला नी केहेंव भाई। ते काला सुनबे? कोई एको ठन मस्त कहीं अच्छा ढंग के बात ला सुना कहत हों यार। रामायण के बात सुनबे? रामायण जानथस? अरे मैं किरल जानथों ओकर। तब चल भैया, रामायण, महाभारत, सुख सागर कहीं तो एको ठन ऐसे वाणी ल बता देते ताकि ये नांदगांव के दई ददा मन सुन के ना खुश हो जाते, इसका कहता हूँ जी। ए बड़े, रामायण के बात कहेस? हो। रामायण के कोंटा, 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 सब ल जानथों। बनेच ज्ञानी संग ल धरे। महाभारत के बात कहेस? हाँ, हाँ, हाँ। महाभारत के। हाँ। ऊपर नीचे, ऊपर नीचे, सब ल जानथों। बाप रे। अउ सुख सागर के बात करेस? हाँ, हाँ। चीपा, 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 सब ल जानथों जी। सब ल जानथस? हाँ जी। त ये भैया, ते तो कई पन्ना ल, पूरा पन्ना ल पढ़े होबे, मैं कैसे जानहूँ तेला सुना कहिके? एको ठन कहीं अच्छा ढंग के ल सुना दे भाई। ले चल बड़े। ले चल, वही ल सुना दे। हाथ ल जोड़ के खड़ा हो जा। ले तो मैं जोड़ ले हूँ भैया। ले सुन। चल सुना दे भाई, सुना दे जी। ले सुन। चल सुना दे भाई, चल। लहसुन, अदरक, मिर्चा, धनिया, पताल, चटनी पीस ले। लहसुन, धनिया, पताल वाला कैसे बाजार हाट में आए हन हमन? मैं कथों आज मड़ई अत निकल जाही। हट! अरे भैया, उसने नहीं कहा तो मैं एको ठन कहीं रामायण, महाभारत, सुख सागर के कहीं। ले चल, ठीक है भैया। ओला सुना कहत हों भाई। ले चल, हाथ ला जोड़ के खड़ा हो ले चल, मैं जोड़ ले हूँ संगवारी। अजी नकल करे बर आए हन संगी। अउ बताबो नकली बात जी। वाह भाई वाह जी। अउ भूल चूक ला माछी मारत हंव। अरे माफी कथे रे मोर भाई, माफी कथे, माफी। उसने मारत हंव अउ जोड़ के दोनों हाथ जी। वाह भाई वाह, अउ बढ़े ना जग्गू, बहुत सुंदर, बहुत सुंदर। अउ सुनबे। अउ चल सुना दे भैया, बहुत अच्छा लगिस यार। अजी प्रातः काल वंदन कर, वंदन करे। अउ पर के दुआरी जाए जी। जाए जी, वाह भाई वाह। अरे पर नारी से प्रेम करे, तब तर तर बैकुंठ जाए जी। अरे, का तो ते हरे? यदि आ तो, ए, कैसे होगे? तोला का कहेंव मैं, हाँ? का होगे? कोनो अच्छा ढंग के ला ते सुना कहेंव। हाँ। त कैसे हमर गांव में ते हो, इसने उल्टा पुल्टा कर, मार गारी खवाबे मोला ते, हाँ? हैं? ते जिसने आस बाबू, तिसने ते निकल तो रे। निकल। काबर नी रखों? ते तोर मुंह काला करके हो ना यार। कोयला दे। अब कोयला दे कथे तोला, इसने जानते हो बाबू, तोर बर डिस्टेम्पर धर के आते हो, अगल बगल पोत के ढील देते मड़ई कोती। अच्छा। ते फूट तो यार ए जगह ला। ए बड़े। फेर का होगे रे? ए मन ला हटा दे। काबर? नी फूटहूं ती डहर सु रखूं। हट! देवारी के फटाका आज ले तोर बांचे छ रे। अतकी अकन हे। अतकी अकन हे। ते निकल तो यार ए जगह ला। नी रखस। अरे मैं तोला राखबे नी करत तो निकल के हो ना। ते तुरंत यहाँ से खसक। नी रखव। अरे तोला राखबे नी करे कहों नी यार। रख लो ना जोड़ी। ले ना। फेर बरसाहूं नी डंडा में तो समझ आ जाही तोला। रख लो ना डार्लिंग। ते कैसे मोला टूरी टानकी बना ले हरे, आत रही ना। हैं? लगाथों नी टेम्पो में तो समझ आ जाही। वो तो नियम राय रे। अमार के मार। ते ना चुपचाप ए जगह ले निकल। अब दुनिया भर भाषण मत मार मोर जगह। रख लो ना जानू। हट! एको दाना शरम कर रे। मैं शरम नी करों, मैं खुद बेशरम हों रे। अरे, ते चुपचाप जा तो यार, मैं तो राखबे नी करों। अब कैसे करों? खेदे बर तो टूरा ला खेद देंव, लेकिन अब रात ह ठीक 12 बजत हे। अब एक झन अभी रात ह बांचे हे, एक झन में तो बने नहीं, कम से कम एको झन संगवारी मोला करे बर लागही। फेर कल कोनो ला देखथों। या भगत, नीचे। हाजी। खाली हस का के? आबा। अरे सुने रेहेंव भैया, ते जोक्कड़ी करथे कहिके। या सब बूता करहूं, फेर उही बूता नी करंव। वाह, आज भर चल ना भाई, ये दे यार, नांदगांव में एक ठन बियाना ले डारे हंव। कैसे? नाचा के गांव मड़ई के बियाना ले डारे हंव। अरे मोर ठेका चलत हे भाई, नी सकों। अरे अच्छा, पोसाही, चल ना भैया। अभी रोपा ठेका चलत हे। हैं? रोपा। चल ना भाई। ठेका ले डारे हंव जी, नी सकाय। काबर लबारी मारथस बे? चल ना यार, आज भर तो। नी सकों ना भाई, ठेका ले डारे हंव जी। आत आत महासमुंद में भजिया खात पोकर्री होथे कि नी बताथस? नी जा। नी जाओं भाई, ओला बला, कहाँ हे टूरा ला? बड़ा ढंग के आदमी यार, एकर भरोसा में मैं वो टूरा ला खेद परे हंव। अब यहू ह नांदगांव ज्यादा धुरिया नहीं। रख लो ना हो। ए जगमोहन। आ फिर आ भाई, आ रे। नी बने। आ, आ, आ। नी बने। कैसे? का होत रे? एकर अब्बड़ झन माई लोगिन हे। अरे यार, लाउट का होत रे बेईमान? आ भाई, आ रे, आ रे, आ रे। कैसे होगे? तोर बिना तो मोर पत्ती नी डोलत संगवारी, कैसे करबे? सुनत हस का? कैसे? अरे तोला बोले म बोल डरे यार, लेकिन हाँ। काकरो भरोसा में तोला बोल डरे हंव। हाँ। लेकिन उहू ढेरिया दिस पूरा। लेकिन सुनत हस का भाई? कैसे? मैं तोला काबर गारी दे हंव? काबर? काबर तोला मार के खेदे हंव? काबर? ए भाई, आज देख तो संत समाज रूपी गंगा हमर दोनों भाई ला बलाए हे। बलाए हे। आज भरे समाज में ते कैसे उल्टा पुल्टा बात करथस? अब ते बोलथस कि मैं रामायण के चिफा चिफा, ऊपर नीचे तरी ऊपर सब पन्ना ला पढ़े हंव कथस। अउ ते हमर लोग लइका मन ला गलत शिक्षा देथस। अरे पर नारी संग प्रेम करे अउ तर तर बैकुंठ जाए कथस जगमोहन। ये बात मोला अच्छा नी लागिस भाई। ए बड़े। अरे भैया, मैं तोर बात ला मैं समझहूं, मोर ला तैं नी समझबे, त ये उसनिंदा होय बर बैठे दई ददा मन, ये मन का समझही? नहीं समझे भैया। ई पाय के तोला खेदे हंव भाई, तैं का बोले हस? एला बढ़िया विस्तार पूर्वक समझा देते तो अच्छा हो जातिस भाई। सुनत हस भैया? कइसे? मैं का कहे हंव? का कहे हस? अजी प्रातः काल वंदन करे। कोन करिस? तोर बहिनी डौका करिस। अब सोझ भाई बताबे त नी बने। बड़े। कइसे? प्रातः काल वंदन करे। वंदन करे। कोन करथे? कोन करिस भाई? भैया। कइसे? हमर डहर घरो घर कुकरी पोसे रथन। आय? हमर डहर घरो घर कुकरी पोसे रथन भैया। वो तो हमर घर के पड़ोसी तको पोसे हे जी। तोर पड़ोसी घर में घलो हे। हाँ। वो कुकरी हे भैया। हाँ। जइसे 4 बजथे। हाँ, हाँ। 4 बजे तहने। हाँ। चिल्लाय के चालू हो जाथे भैया अपन घर में। हव जी। अउ कइसे नरियाथे? कइसे? कुकरूस कू। ये बाबा रे, ये टूरा कुकरीच खानदान ए कस लगत हे। बिल्कुल कुकरी, कहीं फार्म में काम करत रहे का बाबू? ओकर लेड़ी ल त घलो नी बचात हों रे। अरे वाह यार, अउ आगे? बड़े। कइसे? अउ पर के दुआरी जाए जी। जाए जी। कोन जाथे? ये का ए भाई? बड़े। ओए। जइसे 5:30 अउ 6 बज जथे। 5 बज जथे। सबो घर के दरवाजा मुहाटी खुल जथे। खुल जथे भाई। तब उही कुकरी ढिला जथे। ढिला जथे। अउ कहाँ जाथे? कहाँ जाथे गा? काकरो काकरो घर के मुहाटी में। हाँ, हाँ। त काकरो बारी में। अच्छा, अच्छा। घर के मुहाटी अउ बारी में जाके का करथे? कइसे करथे? हाँ, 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 ये देसी कुकरी हे, देसी कुकरी ये हा। हाँ, मैं देसी हों रे। अउ ते बुड़गी अस। अरे भाई, अइसने में नी बने, आगे अउ बता। भैया। कइसे? उही कुकरी दूसरा घर में जाथे। हाँ, हाँ, हाँ। पर के मुहाटी में जाथे। हाँ। अउ खचखच खचखच करके गड्ढा ल खन देथे। खन देथे। उही ल कहेंव भैया। अच्छा, अच्छा। पर के दुआरी जाए जी। जाए जी, यहू बात समझ आ गे भाई। अउ पर नारी से प्रेम करे। ये दे, इही बात बर मैं नाराज होय रहेंव जगमोहन तोर बर। पर नारी से प्रेम करे। हाँ। कोन करथे? ये ह कोन करिस भाई? मैं करेंव। आय? मैं करेंव। कोने करे? त कइसे नांदगांव म बताबे? पूरा हमर महासमुंद जिला म बताबो। देख, पागल कहीं के। ते नी करेस? हम नी करन भैया। ते काला करबे रे साला कोचिया। देख! कइसे यार, ते एकदम मोर फभीतच कर देबे कस लागथे ते। बड़े। कइसे? पर नारी से प्रेम हम करेन जी। तैं करे हस। रोशन ल पूछ ले। ये दाई। कइसे रोशन? होत बिहना संग देथे। अच्छा, अच्छा, होत बिहनिया संग देथे तोला। संग देथे। अच्छा, वाह भाई वाह। बड़े। कइसे? पर नारी से प्रेम कइसे करेन? कइसे करे? बिहना होथे भैया। बिहना होथे। घर के दाई ददा मन सुत उठ के कहाँ जाथे? कहाँ जाथे भाई? सुंदर अकन ले तरिया जाथे। तालाब चले जाथे। तालाब में जाथे भैया। हाँ यार, सही बात हे। अउ नहा के। हाँ। सुंदर अकन ले एक लोटा का लाथे? एक लोटा जल लेके आ जाथे। जल लेके आथे भैया, पानी लेके आथे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओला कामा रितोथे? कामा रिकोथे जी? सब घर के अंगना में भैया। हाँ। अंगना के बीचों बीच में। हाँ, हाँ। सुंदर अकन ले तुलसी माता के चौरा बने हे। वो तो हमरो घर बने हे। तोरो घर हे, मोरो घर हे। हाँ। वही तुलसी माता के चौरा में भैया। हाँ। वो गंगा जल लाके रितो देथे। रिको देथे। अउ का कथे? काय कथे भाई? हे तुलसी माता। हे तुलसी माता। सदा सहाय रखबे माता। सहाय रखबे दाई। घर दुआर ला सुख शांति बनाए रखबे माता। सुख शांति रखबे। ए बड़े। ओए। अब वो तुलसी माता काकर नारी हे? काकर हे जी? राजा जलंधर। राजा जलंधर के नारी हे। राजा जलंधर के नारी हे भैया। आहा। जेकर सामने में हम ह अपन शीश ल नवा के नवाथन। पूजा अर्चना करथन। वाह भाई वाह जी। अब बड़े। कइसे? इही ल केहेंव, पर नारी से प्रेम करे, तब तर तर बैकुंठ जाए जी। अरे वाह भाई वाह यार, बहुत सुंदर। अब कइसे बैकुंठ जाथे भैया? कइसे? जब तक के हाँ। प्रभु श्री राम के भजन कीर्तन नी करबे। हाँ, हाँ, हाँ। बाबा जी के भजन नी करबे। हाँ। माता रानी के आराधना नी करबे, पूजा आराधना नी करबे। पूजा अर्चना नी करबे। नहीं करबे। तब तक के हमर चोला हे तउन हाँ। बैकुंठ में नहीं जाए भैया। ये जगमोहन। हाँ। वास्तव में यार, मैं तो तोला अनपढ़े समझत रहेंव, लेकिन बहुत सुंदर ढंग से समझाए। ये दे रे मोर भाई, अब मोला समझ आ गे। अब मोला आशा हे कि जतका दाई ददा मन तको समझ गिस होही अइसे। ई बात ला केहेंव भैया। लेकिन जगमोहन। कइसे? का करबो अब जानथस? का करना हे? चल एक छोटा सा प्यारा खन कायाखंड गीत की ओर चलथन भाई। चल ठीक हे। ले चल फेर संगवारी। हाँ जी। अरे जादा झन कर सुने का? हाँ भैया। अरे जादा झन कर ये तन के गुमान रे, का भरोसा हे कब उड़ जाही, का भरोसा हे कब उड़ जाही। जादा झन कर, हाँ, ओ, जादा झन कर ये तन के गुमान रे, का भरोसा हे कब उड़ जाही, का भरोसा हे कब उड़ जाही रे। ए जगमोहन। हाँ भैया। तन के चिरैया, टुटहा कुंदरा के जतन करैया। फेर कुबेरा के नइ हे ठिकाना, हरि भजन मा ध्यान लगाना। जनम दिन बर मोर संगवारी आए ना। ए जगमोहन। हाँ भैया। जनम दिन बर मोर संगवारी। मोर संगवारी। मास्टर कहत रहिस। हाँ जी। लेकिन सुनत हस का? काल से। अरे भैया, ये घर ह काकर ए? ओ मोरे। ये तोर घर ए। मोरे। अउ बगल में खड़े ते गाड़ी मन काकर ए? वहू मोरे। अउ घर के तोर पाछू में प्लाट हे ते ह काकर ए? वहू मोरे। ये ददा रे, अतके चहमानी रथे तहन ये जगमोहन ला। ए जगमोहन। का होगे? अरे भैया, ये धन दौलत ह तोर काम आही कहत हस ते, हाँ? नहीं आय भैया। ये काम आने वाला नहीं है संगवारी, इही ला नहीं आय जी। का कहे जानथस? का कहे हे? अरे कौड़ी कौड़ी जोड़ जोड़ के ये महल अटारी बनाए हन। अउ बेटा बहू के स्वार्थ खातिर ये अतका धन ल कमाए हन। कमाए हन। संगवारी। हाँ जी। हम पीढ़ी दर पीढ़ी आत रबो, जात रबो, आत रबो, जात रबो। लेकिन हमर चीज बस धन दौलत ह जिहाँ के तिहाँ रही भैया। उही जगह रही भैया। यहाँ तक कि ते पहिरे हस तेमा के एक ठा धागा ह नहीं जाए जगमोहन। नहीं जाए जी। है ना? हाँ भैया। इला का कहत हे हमर मास्टर ह जानथस? का कथे? अरे ले जाही, ले जाही, ले जाही। अब कैसे लेगथे? कैसे? ले जाही उड़ावत गुलाल रे, का भरोसा हे कब उड़ जाही। जादा झन कर ये तन के गुमान रे, का भरोसा हे कब उड़ जाही। जादा झन कर ये तन के गुमान रे, का भरोसा हे कब उड़ जाही। का भरोसा हे कब उड़ जाही। चल बुला न जी। आबे वो गबोदी।